संगवारी हो, सुबह के 8 बजे तो यहाँ हमर घर के पास नंदी महाराज मस्त बढ़िया पधार चुके हे। अउ साग भाजी जो घर के निकले रहिस हे, ओला दे तो खावत हे मस्त। ओती बर छोटे से अउ हे नन्ना मुन्ना से प्यारा से बछड़ा, अउ एक ठो हाथ दे जात हे संगवारी। अउ सबेरे के नजारा कुछ ऐसे दिखे, देख, एकदम खुला हे, सूर्यदेव भी उदय हो चुके हे, ठीक है। अउ बाहर के नजारा कुछ ऐसे दिखे हे। गुड मॉर्निंग, सुप्रभात, जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी। स्वागत है आप मन के अपन यूट्यूब चैनल डोमन सीजी ब्लॉग में। तो संगवारी हो, सबेरे के अभी 8 बजत हे, प्रभु जी के आरती भी होवत चलत हे, सब सुन सकता आप मन बैकग्राउंड में। अउ सब झन कैसे हो संगवारी हो? आशा करत हूँ सब स्वस्थ अउ मस्त हो। तो संगवारी हो, अभी आज के ब्लॉग में देखथन, ठीक है, का है, कैसे आज सवेरे सवेरे मॉर्निंग में, सवेरे के नजारा कुछ ऐसे दिखे हे। बाकी सब झन अपन अपन काम बूता मस्त हे। यदि छोटे बहुरिया रानी अपन सब्जी बनावत हे, आज सब्जी में छोटे बहुरिया रानी का बनात हे, चलो देखते हैं। आलू ल मस्त बढ़िया तल के निकाल चुके हे, अउ एती बर बड़ी हे, अउ गौटनिन जी कुछ काम करत हे। ओ भाई साहब, बड़ी ल डाल दिस संगवारी तेल में, ठीक। का बड़ी हरे, अदौरी? बंधी भाजी के बड़ी हरे संगवारी, तेल में फ्राई करत अभी। कौन हमर छोटे बहू रानी हे? खरखरा गया क्या गौटनिन जी? कुछ कहना चाहत हे संगवारी मन ला? अउ रेंगई बूता करथस अउ बस। तो जोहार ओहार, जय जोहार कहा संगवारी हो, देख सुनावत के लोग नहीं धीरे धीरे, है ना वो? बड़ी लगभग संगवारी हो देख फ्राई हो चुके हे ये दे, ठीक। बड़ी, आलू अउ का बनात हो? गोभी। बड़ी, आलू, गोभी बस। तो ठीक है संगवारी, आलू अउ बड़ी ला मस्त बढ़िया फ्राई कर दे हे और फोरन में प्याज डालत हे। कौन हमर बहू रानी हे, छोटे हे, बढ़िया। संगवारी हो। जोर से बोल। अब्बड़ खरखरावत हे। का? मिर्चा, प्याज के फोरन। ठीक, ठीक। संगवारी हो, बहू रानी सब्जी बनात हे, ते खरखरावत हे, तेल खरखरात हे कहात हे। ठीक है, और ये गोभी, ये दे, अब गोभी डालने वाला है। ठीक, आलू बड़ी भूंज के निकाल दे, ओकर बाद फिर मस्त दे जाही, बढ़िया। और एती बर गंवार फल्ली, ये काम में बनात हे तेला, चुरचुटिया ला। ठीक है संगवारी, मस्त बढ़िया आलू गोभी के सब्जी बनत हे और चुरचुटिया के सब्जी बनत हे। और मझली बहू रानी मन के ऊपर में हे, तानू दादू मन स्कूल में। वाह, आज लगथे स्कूल चले गे हे, कहाथे आज पहली काली जात कहाथे, आज दूसरा दिन हो गया, मतलब स्कूल जावत, स्कूल खुल चुके संगवारी, ठीक है, स्कूल चले गे। संगवारी हो, आप मन के सबसे ज़्यादा कमेंट आथे इसे कि भैया किचन, किचन, किचन दिखाओ, किचन दिखाओ, होम टूर कराओ। तो संगवारी हो, होम टूर मैं बाद में कराहूँ, फिलहाल आप मन के कमेंट आथे कि किचन, प्यार भरा किचन है हमारा आंगन वाला, ठीक है। ओरिजिनल किचन तो अलग है, अंदर में है, और आप मन ला दिखाहूँ, ओकरे कमेंट करत हो सबसे ज़्यादा, किचन ला दिखाओ, किचन दिखाओ जी। तो फिलहाल संगवारी हो, यही है हमारा किचन है, ठीक है। और कमेंट अउ आ रहिसे कि भैया यहाँ बनाते हो सामने वाला रूम किचन हरे का ये, तो ये किचन नो है, ये देख सकते हो, ये वाला रूम में पूरा ये भूसी हरे, जो आग जलत हो वाला, ठीक है, ऐसे रख दीही, ओकर बाद भरही, ओकर से आग जलती है लकड़ी, ठीक। और बाकी सब कुछ कुछ सामान रखा रखा है, कोयला वगैरह, ये दे देख सकते हो। मतलब कहे जाए तो हाँ, ये रूम है, का बोलथे ओला, स्टोर रूम। स्टोर रूम मतलब कुछ कुछ सामान, जरूरत के सामान मन ला यहीं लाके रख देथन, ठीक है संगवारी। भविष्य में किचन बनही, यहाँ पे ऐसे किचन बनही, ठीक है, पाटा बनाबो। और अभी ऑलरेडी तीन किचन है, और एला बनाबो तो चौथा किचन है। फिलहाल स्टोर रूम है, हाँ, स्टोर रूम हरे संगवारी हो, ठीक है। और खरखरा गे है। ठीक है संगवारी हो, और स्टोर रूम हरे वहाँ, और गौटनिन जी चावल लेके जात हे। काबर के संगवारी हो, हमर घर सबेरे महाराज जी आए मांगने वाला, ठीक है, तो चावल के दान किया जाए। देख सकत हो, बढ़िया चावल दान, मतलब अन्न दान, है ना वो? सावन के महीना में। अच्छा, सावन लग गे का? है? आज लगही कि लगिस हे? बता है। अच्छा, कैलेंडर में कौन सा, बाबूलाल? ठीक। तो संगवारी हो, बहू रानी बहुत बढ़िया, देखो गोभी वोभी ला भूंजत हे। तो संगवारी हो, आज से सावन लगही, मतलब लग गे कहाथे। संगवारी हो, आप मन ला सावन के बहुत सारा गाड़ा गाड़ा बधाई हो। बाबा भोलेनाथ महाकाल आप सबके मनोकामना पूर्ण करे। तो संगवारी हो, हाँ, मतलब आज से सावन लग चुके हे और अभी आने वाला सोमवार, तो सबसे पहला सोमवार आज ही संगवारी हो, तो आज से सावन लग चुके हे। तो आप मन डहर कब से लगत हे, कमेंट में बताना, आज से चालू हे कि अउ कब से मानहू तेला। अउ ठीक है, टमाटर संगवारी हो, टमाटर देखत हे, 120 रुपया किलो हे, टमाटर फेंके ल जावत हे। गल गे, के ठन गल गे? एक ठन हे। कैसे लागत हे महंगा सब्जी खाए? 120 रुपया किलो टमाटर में तो इतना सारा टमाटर काटबे संगवारी, देखते हैं तो लगभग कुछ कम आधा किलो। अभी कहा होगा, कुछ कम आधा किलो होही हुआ। देखा तो नहीं सब संगवारी, सब्जी हमर घर ऐसे चलथे, ठीक है। और संगवारी मन ला सावन के बहुत सारा गाड़ा गाड़ा बधाई हो। कैसे महेश? ओए मैडम जी नहीं सुनात हे। अच्छा, आरती चलत हे तो संगवारी पोंगा के आवाज में सब संगवारी मन ला सावन के का बोलना है, कुछ बोलना चाहत हस का सावन में के हो? बहुत बहुत बधाई हो। का चीज के? सावन के। ठीक है, ठीक है संगवारी हो, बहुत बहुत बधाई हो सावन के। कहाथे कौन, गौतमीन जी है, तो आप मन ला वाकई में बहुत बहुत गाड़ा गाड़ा बधाई हो। भगवान भोलेनाथ सबके मनोकामना पूर्ण करे। तो संगवारी हो, देखथन सावन में कहीं घूमे उमे के टूर बनथे तो फिर चलबो न, काबर कि अभी तक तो कहीं गे नहीं हन। बोलबम में जाबो कहाथे, महादेव घाट चल के नहीं जाए, बोलबम में जाबो कहाथे, का बताबे। ठीक है संगवारी, एती लगभग हमर गोभी ये दे भुंजावत हे, भुंजावत नहीं, मतलब भुंजावत हे, धनिया पत्ती, टमाटर कटिंग, ठीक है, एती कुछ कुछ काम चलत हे। तो आरती होन दे संगवारी, ओकर बाद आप मन से गोठ बात करबो, काबर कि पोंगा चलथे तो समझ नहीं आवे, ठीक है, ओती ध्यान चल देथे आधा, आधा एती हो जाथे। तो ठीक है संगवारी, मिलथन थोड़ा देर में। तो संगवारी हो, नहा धो के हो चुके रेडी, ठीक है, और 9:45 बजत हे और नाश्ता में फिर रोटी बनत हे, छोटे भोरे रानी मस्त बढ़िया रोटी बनात हे। और ओती मम्मी जी बात करत, ठीक है। अब मौसम बहुत ज़्यादा धूप है, खाना बन चुके है। अब गौतमीन जी खाना मस्त बढ़िया निकालत हे मोर बर। सब्जी हमर आलू गोभी के बन चुके है, बढ़िया, साथ में चटनी, अउ बस। तो ठीक है संगवारी हो, अभी खाना पीना खाथन, काबर कि मोला काम में जाना है और खाना बन के रेडी हो चुके है, ठीक है नहीं। और वाह, दाल भी। तो संगवारी हो, गौतमीन जी, ठीक, मोर खाना रेडी हो चुके है। चलो संगवारी हो, खाना पीना खाथन, फिर चलथन कहाँ। हम संगवारी हो, अभी बजत हे शाम के 6 बज के 18 मिनट होत हे, और अभी आत हूँ, ठीक, तैयार होत हे गौतमीन जी मन। और ये रूम हरे, ये दे, मंझली के, है ना, और कूलर है सामने में, और ये ऐसे टाइप के रूम है, छोटे से, मतलब रूम नो है, किचन है। आप मन के बहुत कमेंट आथे संगवारी, किचन किचन के, तो ये ऊपर वाला हरे किचन, ठीक है। ये दे कुछ ऐसे टाइप के किचन है, ठीक है दे। ठीक है संगवारी, ये वाला एक ठो किचन है और बगल वाले रूम में भी ऐसी सेम किचन है, ठीक है, इसमें सेम किचन है। यहाँ दो किचन है और नीचे में एक किचन है, टोटल तीन किचन है अभी। और ये मंझली वाली घर है, वो छोटे वाली घर है और मोर हर नीचे में है। और इसमें अच्छे किचन भी है, वो मंझली वाली भी है। अब बहू मन के हर रूम में नहीं जाओ, मैं यहाँ आ गई हूँ तो यही में, यही वाला देख लो संगवारी, सेम है, सेम टाइल्स लगे है, सेम पाटा बने है, सेम पत्थर लगे है, सेम डिजाइन हरे, ठीक है, कुछ ऐसा टाइप के है। हाँ, और गौतमीन जी भी आ गए। और अभी ये जो संगवारी हो देख सकते हो, 4:30 होने वाला है, हमर घड़ी रखा है। आज हमर भगवान का, भगवान रूम नीचे में है, लेकिन अउ है भगवान, ये कुछ ऐसे टाइप के हमर भगवान मन अउ रखा है, ठीक है। इसने रखा है। तो मंदिर बना देबे। मंदिर जिंदिर बने, तेंदिर बने, फिर आज नहीं रखा है। बहुत मंदिर हे रे गा। वो मंदिर हे, चेक है। तो? जे तो नाग भगवान के जगह मंदिर है। समझदार हो गया है, है ना? ठीक है संगवारी, बहुत समझदार हो गए है आजकल। तो फ्रिज ला का करबे अब? फ्रिज देखा। फ्रिज ला का देखाबे वो? ठंडा पानी का। कैसे कुछ भी गोठियाता रहता है। तो ठीक है संगवारी, कैसे हो? किचन, सेम किचन वहाँ भी है। नीचे में अलग है। नीचे के हा अलग है। अलग है मतलब। ये ऊपर के हा दोनों सेम है संगवारी, सेम किचन मतलब सेम पाटा बने है ना? हाँ। सेम पाटा है। और वो तो कुछ नहीं है संगवारी हो, ठीक है। आज पानी बढ़िया गिरिस, लेकिन आज सावन के पहला दिन। वाह, अच्छा पानी गिरिस संगवारी हो। आज सावन के पहला दिन है तो आज पानी अच्छा गिरे है। कहाँ? कांदुल डहर, जो पुराना धमतरी रोड पड़थे, है ना, वहाँ बहुत पानी गिरिस है, अच्छा पानी गिरिस आधा घंटा टाइम। और गर्मी थोड़ा शांत होइस, अच्छा लगिस है, काबर कि इतना ज़्यादा गर्मी हो गइस है 3 दिन बारिश के बाद, अजीब से घाम हो गइस है, है नी? बहुत ज़्यादा, तो परेशान हो गइस गर्मी में। काबर कि जरूरी चाहे पाउडर लगा और अच्छा से नहा कर शावर में, बता संगवारी हो। तो चलो ठीक है संगवारी हो, वो तो कुछ नहीं है, खाना पीना बनाही और दिखाए बर कुछ नहीं है, और एडिटिंग वेडिटिंग करना है मोला, थोड़ा से कहीं और जाना है। तो फिलहाल संगवारी हो, ये वाले वीडियो ला अतके देर तक रखथन। वीडियो कैसे लगिस कमेंट में बताना, बढ़िया लगिस तो लाइक करना, कमेंट करना, शेयर करना। मिलथन संगवारी हो कल फिर एक नया ब्लॉग में, कल नया ब्लॉग में, ठीक है। जब तक के लिए bye bye, bye bye, bye bye.